नाव छ? सदानंद छगन गंगाराम राठोड येनूर सामती 21 रुपया। रघुनाथ राठोड स्वर्गवासी मातारो भाई, एनूरे सामती सुद्धा 21 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। कारण या कुकाई तोप काळ झाप घालो। वा। राघू वडो पिंजरो ठालो पडो। जरूर। पकड हात तो एम ले जा एम पुरी रे माई। माई। वा। करतानी आपण हात पकड ले जारो, हा दुःखी परिवार वेगो छ। कारण हा। पर्वत आवडा डोंगर कोसळो। ए वा। पुळियारो आळा छूटो तरंग माळो। कोनी मन उरे सवारो। पर्वत आवडा डोंगर कोसळो। वा, वा। पुळियारो आळा छूटो तरंग माळो। पुळियारो आळा छूटो तरंग माळो। पुळियारो आळा छूटो तरंग माळो। कोनी मन उरे सवारो। सुखी परिवार वेगो छ, सुखी परिवार वेगो छ। ओ, हो, हो। भजने बदले बदलाई देणगी। नितीन साहेबराव राठोड एनूर सामती 31 रुपया, अजित साहेबराव राठोड एनूर सामती 31 रुपया, आशा अजित राठोड एनूर सामती 31 रुपया आणि संदेश प्रकाश राठोड एनूर सामती 31 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। कारण कुकाई तोप काळ झाप घालो। पुळियारो आळा छुटो तरंग माळो। काई को थंडी लागेला? दर्शक शांत बेसो, थंडी मत लागे तो, कारण की थंडीरे दन छ। हा बा। कोनी काई? हा बनी। पण याडीरे नामे पर याडीरे चिंतन कररे छा आपण। जरूर। पुळियारो आळा छुटो तरंग माळो, कोनी मनु सावरो। वा, वा। कारण एकण जर पुळियारो आळा छुटो मामा, हा बनी। तो सावरो कोनी। कारण परिमळ चलेगी औस फूल देवी। ए, हाय, वा। वसो दहेच आपणो सेवटी। वसो दहेच आपणो सेवटी। वसो दहेच आपणो सेवटी। राम भजने मगारो। सुखी परिवार वेगो छ, सुखी परिवार वेगो छ। सहारो टूटो या हमारो। सुखी परिवार वेगो छ, सुखी परिवार वेगो छ। सामकाबाई साहेबराव राठोड एनूर सामती 21 रुपया। आणि यातेरच नी रेवाळ, आतेर टांडेरे पोलीस पाटील साहेबरे सामती 101 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। कारण हा, पच आपणे माईती चलेगी याडी। हा। कोनी काई? जरूर। परिमळ चलेगी औस फूल देटी। आयुष्य वसो आपणो सेवटी। जरूर। परसराम भजने मंगारो। हा। दुःखी परिवार वेगो छ या, तार परिवार दुःखी वेगो छ। आणि बेटी बेटा से तारा दुःख कररे छ। हावा। एकणा जर याडी चलेगी, उदेकेन पुन्हा मळेवाळ कोनी। मळेनी। और छोरी गिदेर माध्यमे माईती की मामा। ठीक की। कोनी काई? हावनी। छोरी गिदेर माध्यमे माईती की, काई केरी? हा। हेट धरतीये ऊपर आसमान। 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 अरे। हेट धरतीये ऊपर आसमान। हेट धरतीये ऊपर आसमान। धरती ऊपर आसमान। कुण पूछ लिये येनड आपणेन। भाई, आपणेन कुण पूछेवाळो छ? वा, वा। कोनी काई? हा, वा। हा, आपणेन कुण पूछेवाळो? तो आपण भाई पूछेवाळो छ। कोनी काई? जरूर। वीरा पूछ लिये भेनड आपणेन, पछ का पूछेवाळो छ? हा, वनी। हा। बापेरे हातेरी मोरानी वीरा छोरा। बोल, बोल। बापेरे हातेरी मोरानी वीरा छोरा। बापेरे हातेरे मोरानी वीरा छोरा। बापेरे हातेरे मोरानी वीरा छोरा। ओ मोरानी माईसो चायेनी वीरा मारा। वा, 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 वा। ओ मोरानी माईसो चायेनी वीरा मारा। मोरानी माईसो चायेनी वीरा मारा। मोरानी माईसो चायेनी वीरा मारा। हेट धरतीये ऊपर आसमान। वा, वा। हेट धरतीये ऊपर आसमान। हेट धरतीये ऊपर आसमान। हेट धरतीये ऊपर आसमान। ए कुण पूछ लिये भेनड आपणेन। बोल, बोल। कुण पूछ लिये भेनड आपणेन। कुण पूछ लिये भेनड आपणेन। कुण पूछ लिये भेनड आपणेन। ए भावज पूछ लिये भेनड आपणेन। वा, वा। भावज पूछ लिये भेनड आपणेन। भावज पूछ लिये भेनड आपणेन। भावज पूछ लिये भेनड आपणेन। ए याडीरे हातेरी हवेली भाभी छोरा। वा, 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 वा। याडीरे हातेरी हवेली भाभी छोरा। याडीरे हातेरी हवेली भाभी छोरा। याडीरे हातेरी हवेली भाभी छोरा। ओ हवेली माईसो चायेनी भाभी मारा। वा, वा। ओ हवेली माईसो चायेनी भाभी मारा। ए हवेली माईसो चायेनी भाभी मारा। हवेली माईसो चायेनी भाभी मारा। आओ। याडीरे हातेरी हवेली भाभी तोन। वा। कोनी काई? हवेली। वो हवेलीर माईसो चायेनी भाभी मन। जरूर। मन तमारे कनेती काई चायेनी। हावा। हो। बेन ठीक छ, बेसो, बोलू छु आबा। हमारे साहेबराव मामा सुंदर असो हमारे ईश्वरसिंग बापूजीर भजन बोलेन बोलो करताना 51 रुपया दिनो, धन्यवाद, धन्यवाद। शांत बेस जाओ, बापूर भजन बोलू छु एक। अरे समाजेन काई चाव कोनी देखा। कोनी काई? पण याडीरे हातेरी हवेली भाभी तोन। वा, वा। वो हवेली माईसो चायेनी भाभी। मन। मन। मन हवेली माईसो चायेनी। हा बा। मन धन दौलत चायेनी। फक्त प्रेम चावछ, जिवाळो चावछ। चावछ। तमारे कनेती काई चायेनी। चायेनी, चायेनी। अन वो याडीनी प्रेम र जिवाळो र करन आपण सुंदर अशा प्रकारे ते बेटे फिरे जा। बेटे जा, हा बा। का बेटे जातरी थंडीर माई? हा बा। एखादी जागे पर, एकी ठिकाणे पर जर पिसा देन लोक बलाय तो आयेनी मा। आयेनी, आयेनी। कोनी काई? हाव। पिसा देन लोक बलाय तो आयेनी, पण इंदुर प्रेम, एनुरो जिवाळा। हाव। अन ओरे दिशे आपण मळन भळन जुळन बेटेचा। बेटेचा। कारण साहेबराव मामा सारू एक बापूजीर भजन बोलू छु। बोल, बोल। पण अंगाजी बदलाय आपण करन। काई मांगू देव तारे कनेती, थोडा दनेरो जीवन रे। थोडा दनेरो जीवन रे प्रभु, थोडा दनेरो जीवन रे। थोडा दनेरो जीवन रे प्रभु, थोडा दनेरो जीवन रे। थोडा दनेरो जीवन रे भाया, थोडा दनेरो जीवन रे। हा, काई मांगू देव तारे कनेती, थोडा तारे कनेती, थोडा दनेरो जीवन रे। थोडा दनेरो जीवन रे भाया, थोडा दनेरो जीवन रे। ई दी दनेरो जीवन छ, दी दनेर जिंदगानी छ आणि जावाळी छ। वा। पण बापूजी भजने माईती केलागो, काई मांगू हरी तारे कनेती। थोडा दनेरी जिंदगानी। थोडा दनेरी जिंदगानी। वा। दी दनेर जिंदगी छ करन। हा। काई मांगू देव तारे कनेती। थोडा दनेरो जीवन रे, थोडा दनेरो जीवन रे भाया, थोडा दनेरो जीवन रे, थोडा दनेरो जीवन रे भाया, थोडा दनेरो जीवन रे। अजर छेनी, तार छेनी, अमर छेनी काया रे। बाबा। अमर छेनी काया रे भाया। थोडा दनेरो जीवन रे, थोडा दनेरो जीवन रे भाया, थोडा दनेरो जीवन रे, थोडा दनेरो जीवन रे भाया, थोडा दनेरो जीवन रे। अजर छेनी, तार छेनी, अमर छेनी काया रे। बाबा। अमर छेनी काया रे भाया। थोडा दनेरो जीवन रे, थोडा दनेरो जीवन रे भाया, थोडा दनेरो जीवन रे, थोडा दनेरो जीवन रे भाया, थोडा दनेरो जीवन रे। घर छेनी, दार छेनी, अमर छेनी काया रे। वा, वा। अमर छेनी काया रे भाया, थोडा दनेरो जीवन रे। वा। घर बी छेनी, दार बी छेनी, काया अमर छेनी। कोनी काई? ई घरदार आपणो छेनी। जरूर। हा, ई घरदार आपणो छ काई? छेनी, छेनी। तू म्हणशील बायको पोर। वा, वा। हे तुझ्या मागचे चोर। वा। तू मेल्यावर तुझे घर रे गावाच्या बाहेर। शाबास। आपण मरेर बाद आपणो घर स्मशान भूमीर माई छ। हावनी। कत छ? बारच छ। आता छ काई मामा? छेनी। स्मशान भूमीर माई छ। हा। कारण आपणो आता काई छेनी। काई। कारण जीवनेर माईती काई ले जावाळा छा, काई मेल जावाळे छा। हा। कारण विचार करा रे, दी दनेरो जीवन छ। वा। कारण घर छेनी, दार छेनी। अमर छेनी काया। ई अमर छेनी। एक दन जावाळो छ। कारण ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। वा, वा। जो निर्बल है, जो निर्धन है, वो है प्रभु का प्यारा। प्यारा। प्रेम की मोती लुटाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। करताणी। हा। एक लक्ष पुत्र जेरा, 1.25 लाख वोरी राणी रे। 1.25 लाख वोरी राणी रे भाया। थोडा दनेरो जीवन रे, थोडा दनेरो जीवन रे भाया, थोडा दनेरो जीवन रे, थोडा दनेरो जीवन रे भाया, थोडा दनेरो जीवन रे। एक लक्ष पुत्र वोर, 1.25 लाख वोरी राणी रे। 1.25 लाख वोरी राणी रे भाया। थोडा दनेरो जीवन रे, थोडा दनेरो जीवन रे भाया, थोडा दनेरो जीवन रे, थोडा दनेरो जीवन रे भाया, थोडा दनेरो जीवन रे। एक लक्ष पुत्र जेर, 1.25 लाख वोरी राणी। वा। हो। पण रावणेर घरेम काई कमी वेतो काई? कोनी, कोनी। काई कोनी कमी वेतो। हावा। एक लक्ष पुत्र जेर, 1.25 लाख वोर राणी, वोर नाती पोत 1.25 लाख। हावा। कतरा भले गे मामा? घणे गे। काई? 80,000 राणी। बापू, बापू। हा। 1 लाख बेट बेटा, 1.25 लाख पोत। आमदार किंजर हुबर गाव तो की एक केरी गरज कोनी ती। एकलो निवडून आव जाळे। हा, केरी कन मन मतदान दो करन केर गामच कोनी तो येतो काई मामा? हा, हा। जर कवडा इलेक्शन उभरतो। जरूर। आमदार किन जरी उभरतो, हावनी। खासदार किन जरी उभरतो, तरी वोन काम येतो काई मामा हो? हमार सम ध्यान रे तो भेन काई? गरजच कोनी ती के। गरज येती काई? हा, हा। कोनी वेती। जरूर। हा, दोई वडी तू कोनी तू चार पान लायक ना चक्का छा, पण तू खळखळ हिंड फक्त। हा, ई भजन सांभळन कल्याण देऊ राठोड 51 रुपया, अमोल कल्याण राठोड 51 रुपया, राहुल वसंत राठोड 51 रुपया, वसंत देऊ राठोड 51 रुपया, रामराव ताराचंद राठोड 21 रुपया, दत्तू रामराव राठोड 21 रुपया, सतीश रामराव राठोड 21 रुपया, कमलबाई रामराव राठोड 21 रुपया, शरद हिरामन राठोड 21 रुपया। धन्यवाद। आकाश साहेबराव राठोड 21 रुपया, पुतळाबाई बंसी जाधव 11 रुपया, राजू पवार 21 रुपया, रेणुका विठ्ठल राठोड 101 रुपया, रघुनाथ गोपीनाथ चव्हाण 11 रुपया, जसलाबाई रघुनाथ चव्हाण 11 रुपया, कृष्णा शिवाजी राठोड 11 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। भाऊ तार वाया वेगोच काही रे? कोनी योच नी? म्हणजे काय? तार सगळे हमार सामू देख्या। हावनी। का मालम छ काई भाऊ? आपणे कणा आवडी मेहनत कररो छ। जरूर। कोनी काई? हावनी। आवडा कष्ट वठारो छ आपणे। अब आपणे कणा आवडा कष्ट कररो छ के पर आपण भी ओर सामू देख्या। हा, देखो, देखो, तम साणे लोक छो नी। हा। मा हानुज बेटो छ, मार सामू मत देखो तो। ये असो खतरा देने रो 50 वर्ष रे को देख। आतरा घर मा देख रो जेवढी मा आदो हेगो छु। तार बादेम देख्या हात्या, वर आंगडी देखे तो। कारण की वो घणो महत्व रो मनक्या छ आपणो, कोनी काई? हा। कारण वा। महादेवेरो वर देना, शंकरजीरी सेवा रे। शंकरजीरी सेवा रे भाया। बापू ईश्वर सिंह दान मांगो, जन्म मरण चुकायो रे। जन्म मरण चुकायो रे भाया। महादेवेरो वर जे शंकरजीरी सेवा। ओ, मार भजन को चालो बिचारो, तान मतलब हमा तो। हो। हा। का केरे छा? महादेवेरो जन वरदान छ शंकरजीरी सेवा, तो कुणसी वातेरी कमी कोनी रे, उर रावण। जरूर। रावणे कन काई वातेरी कमी रे काई? हा, हा। कोनी रे, ओर कन काई कोनी कमी रे। वा, वा। हो। पण मस्त भजन सांभळ रेस मामा। हा, एक एक जा रे। जाय दा। जा। थंडीर दाड़ो छ। हावनी। एक एक कोनी एक। कोई जाय नी। वो काई नाना केरो, नाना तू इंदुर स्वयंसेवक करतानी वाटे पर उभर होत। हा, वो। कोई जर गे। लकड़ी वाळो नाना कत गो? छ काई? हा। वो पिसा लेन गोस मामा कती जाय नी। कोणी सर्वे कररो छ, कुण कुण जा रे छ, कोणी सर्वे कररो छ। सर्वे कररो छ, कुण कुण जा रे छ। हा। जे जा रे हो, पण 51 51 ले। हा, कती जाय नी होटो आवच का केरे छा? हा। कती कती देख दाखन भी भारी बोलणू लागस नाना। जरूर, ई चुकड़ा हात मत घाले जमीनी। हा, कोनी ई चुकड़ा हात घाला नी आपण वसो। हा बा। पण का? देख दाखन का बोलणू लागे, जेकण हानूज मस्त भजन चाल रो। चाल रो। एक नंबर भजन चाल रो। एक नंबर भजन चाल रो। हा। मस्त तमार तांडे कसे बकळ लोक बेठे, जो लोक बेठे वेरे। बेठे वेरे। लोक बेठे रे मस्त। हा बनी। पण एक नाना उठो। उठो। पटकावाळो नाना। वो नाना सरीक रे, देख पिळे पटकावाळे सरीक। कोनी पिळे पटकावाळो नाना घणो आचो छ, माळकरी संप्रदाय दखारो। ई नाना सांभळ रो छ न ऊ नाना निस्ता हिंडरो। चार वेडी। ई नाना बेसन सांभळ रो छ। हा वा। पण ऊ नाना उठो जो आसो भाटा हाते मोठा मेलो। दी भाटा ले मेलो गोले असे। तमार सम भाटा वसे गोल छी, हमार सम घणे गोले भाटा छू। अन हमारे चारी वडीन हिंडरो। हिंड। अब एकणा चक्कर मारो। दिवळा मारो। म केला नाना काई मेळ छ? काई कोनी केला बेटा, चाले तारो केला, तारो मस्त भजन चालरो छ केला, चाले तर। तम तमार चाले दो केला गो काई छेनी। हा। दुसरी वाळ आई म केला नाना काई मेळ छ? काई छी केला, तार तू चाले दे नी। तू मार सम कशी ध्यान देरीच केला गो। तम तमार तम चाले दो केला, म तमेन एक वात भी बोल रो। कोनी? कोनी। हा। हा। चालेल। तीसरी वेळा आयो। आयो। म केला नाना, भजन बंद करू छु। हाव, तारी मने मारी काई चुकणी हम नेमका तार मने काई चुकणी क म केला आंगडी। तू का हिंडरो छी? हा। म केला तू का हिंडरो छी? म हिंडरो कोनी केला गो। धुंडरो छु केला गो। म केला केन? ऊ तमार तारीख लेवाळे। तमार तारीख कोण लिदो जेन धुंडरो छु केला गो। धुंडरो छु केला बेटा, ओर पुठे मेलू केला भाटा। जुन गत कोनी काई? हा बा। कारण घरे मा एकी दिरा जठाणी दरवाणी आचीरा, सासू बोडी आचीरा। आचीरा। प्रपंच जर आचो चलायरी मामा। जरूर। तो घर आचो चावच। हा, आपणे नाही। कोनी काई? हा। आपणा जे जर घर रे, हा बनी। तो जरूर सुंदर असो स्वर्ग बनस। जरूर बनस। कोनी काई? हा बनी। घर असावे घरासारखे नकोच नुसत्या भिंती, त्यात असावा प्रेम जिव्हाळा नकोच नुसत्या नाती। नाती। हा बनी। घरेर माई प्रेम चाय, जिव्हाळा चाय, सासू बोडीर घरे माई चकेती चाय। एकीच आहे सासू बोडीर एक नंबर। येनूर। हा बनी। ये जर आछे वेगी। तो से देखेरच काम छी। घर आचो माल चालच। वा, वा। घरे कतई लढाई वेनी। वेनी, वेनी। आणि एकडी कोपरान बोडी, एकडी कोपरान सासू काही हुई। हा बनी। तो काही खरो छेनी। काही छेनी करन या। हा। तमार बोडीन तमार छोरी दाखल वगालो। वगा, वगा। को वगालो? को? तमार छोरी दाखल। हा बनी, आपणी छोरी नाही। तमार बी छोरी केरी तरी बोडी छ। हा म्हणे। पण ये याडी घणी आछी छ मामा। एक नंबर छ। एवढी बोडी सोई साई छ, सासू सोई साई छ, एक नंबर सासू सोई। सासू आछी छ करन ये बोडी आछी छ। हा। नतर आपणे सामू। हा, हा, आपणे सामू ये नावडी नी। हो। सासू रे। हमार सासू रे। हा म्हणे। हमार सासू रे काय इलाज मालम छ काई तुम? हा। एक आछी मालम छ मामा, मालम छ काई तुम, मुंडा आछे छ। हा म्हणे। शांत छ। ओंदर मुंडा घणे चाला जिती वो शेरी छो। एवढी मुंडा गिंडा काही चाले नी। हा। आपणे सामू मुंडा मार खारे छ। हा। हा। करन मस्त घर चाले नी रे। हा। घर आचो चलाय सारू एकी चावछ। चावछ। कोनी काई? हाव। घर आचो चलाय सारू एकी चावछ। जर रुयेर सीजन चालगो मामा। हाव नी। रुयेर जर सीजन चालगो। वा। बोडी जर घणच कटाळगी रुई विण विणन। जरूर। सासू परभाती उठ जाणो। उठ जाणो। बोडीर आंगांग चार काम कर नाकणो। हाव नी। बोडी खुश वे जाव देखन। वे जाव, वे जाव। बाई, मार सासू सरीक सासू तो कतीच छे। छेनी, केदेर बादेम सासू घणच काम करच बस। सासू तो फुलन डोळा वे जावच बस। हा।